असो मंडळी, सुंदर अशा प्रकारे कार्यक्रम चालूच। भाग्यवंता घरी भजन कीर्तन, अन त्याची वाट पाय कला गो रघुनंदन। वा, वा, वा। करताणी जायवाळो जीवात्मा पुण्यवान र, भाग्यवान र, आणि जीवात्मान पुनश्च शांती द भगवान सेवा भाया याडी मर्यामा आय बी आत्मांची शांती मळ, हेच ईश्वर चरणी प्रार्थना करताणी आंगेर कार्यक्रमेन सुरुवात करेर छ। सद्गुरुनाथ महाराज की जय। ज्वालामुखी जगदंबा देवी की जय। फेको फूल भोम सळगाव रे देवा मारो रामराव तुळा। फेको फूल भोम सळगाव रे देवा रामराव तुळा। हाव, तारीख 30 मेना 4, 2017 साल। ए बामणेर मंत्र भुलायो रे गुरु मारो राम राम बोला। ए भुला भुला रे राम राम बोला। फेको फूल होम सळगायो रे बापू मारो रामराव पोरावाळो रे। आज जेन 21 बामण करतानी के, हा, आवडा मंत्र भुलावाळो ई समाज छे। हा। कारण आपण पहिलेच के, हा, की देव लार आपण लागे कोनी, हा, आपणे लार देव लाग मेलो छे। शाबास। अन वो टाइमे परती भगवान परमात्मा जेन चौथा अवतार रामराव बापू करन के, हा, वदन जो कोण 21 बामणेरो होम चालू छे। हा। लक्ष चंडी यज्ञ होमेर माईती। हा। तारे नामेती मारो तुकारी। लाज बचा तारे भगतेरी। प्रार्थना याडी ना भलायो रे देवा। जेन विश्व जननी करतानी के, जे जगत जननी करन के, हा, जे जग निर्माण करेवाळी याडी छे। हा। अरे, वो तमेन हमेन पैदा कीदी छे। शाबास। चार खान जन्म दिनी छे। हा। अन आवडा विश्व रूप जननी। हा। अन वो याडी मर्यामारो हात ओपर जना छे। वा, वा, वा। अन आज वो भक्त, हा, तमारे हमारे माईती दिकाय नी। शाबास। असे प्रकारे जेन समाजेन प्रबोधन करतो तो। हा। आज ओरे पगेती तांडे तांडेर माई मंदिर छे, थाळी नंगारा वाजरे छे। वाजरे छे। वो भगवान तमाती हमाती टाळो खातानी छे लोगो। वा, वा, वा। आज जेने करतानी। हा। हा, संतांच्या संगती। हा। मनोमार्गे गती, आखळावा श्रीपती येणे पंथे. पंथे. साधुर संगतेती काही व्हचे। हा वा। कारण संत संगतेम का जाणू लागच भा? हा। मनक्यार जीवेर उद्धार व्हचे। वा, वा। हा, जिभली तुझ काय धंदा? नित भजावे गोविंदा। गोविंदा। वा, वा। करतानी मुख दियो सुनन को, सुनने को दिया कान। हा। तिरने को दिया लीनता, डूबने को विमान। वा, वा, वा। काई करो छो रे, दी दनेर जीवनेर माई आतानी। हा। ई हाटडी छे। हा। 8 दनेर हाट छे। हा वा। एक दाव जर उठ जाय। हा, तो 8 दने स्वाय भराय नी। भराय नी मामा, कुण आवच, कुण आय नी, येरो सुद्धा भरोसो छेनी। छेनी, छेनी, छेनी। कारण, हा, काया सोने की, सोने की, बार बार नहीं आने की। ई पक्षी दाखल जीवन मळो छे। वा, वा, वा। हा, कारण साधू संत केरे छे। हा। आपुल्या हितासे जो जागता, धन्य माता पिता तयाचिया. तयाचिया. कन्या कुळी पुत्र होतील सात्विक, तयाचा हरिख वाटे देवा. कारण, हा, सेन पुसेवाळी मात धरती, जय सुंदर मानव मूर्ती. तो सेवाळ माता धरतीचा पासून मानव मूर्तीच. ए भिया. सुंदर मानव मूर्तीच. कारण, हा, अरे धरती माता, हा वा, एक दन सेर बोजा वठा मेली छे. शाबाश. हा. अन वो तो साधु संत के मेले छो न, हा, मैं बड़ा, मैं बड़ा का करतो हिंडी छी रे? शाबाश. अब तू कहाँ से बड़ा? हा. तू तो पृथ्वी पर खड़ा क लागो. शाबाश. जना, हा, अरे पृथ्वी मातान, हा, नाक केरो छे. हा. अरे तू केती मोटो छी. हा. भाऊ, हा बा. ओतराच कोनी. हा. अब फक्त हम मम केर माई चले गेचा. हा बा. ऊच कोनी. हा. कारण संत केरे छ. हा. तो सेवाळ माता धरतीचा सुंदर मानव मूर्तीचा. धरतीचा धरतीचा. आओ, कोनी रदळा ना कोनी रदळा. भाई वा. कोनी वेतो आकाश पाताळ. बोल, बोल, बोल. कोनी रदळा ना कोनी रदळा. बोल, बोल. कोनी वेतो आकाश पाताळ. हा. तो सेवाळी माता धरतीचा सुंदर मानव मूर्तीचा. भाई वा. धरतीचा सुंदर मानव मूर्तीचा. आओ, कोनी रदळा ना कोनी रदळा. कोनी वेतो आकाश पाताळ. बोल, बोल, बोल. चारी ठाणीर प्रभु जमायो मेळा. वा, वा, वा. ए कोनी कळो घडेवाळेरो खेळ. बोल भाई, बोल. ऊ घडेवाळो ओरे धरतीचा सुंदर मानव मूर्तीचा. ए सेवाळ माता धरतीचा सुंदर मानव मूर्तीचा. हाओ, सुदेरी जोर भणाये धरती पर. निको कोकण भेजाय भूकंप. भाई बोला. ए ओरे पेटे माई कना आव जाय कोप. ए सेकंदेम कर नाक धरतीन संप. बोला. ऊ तो आकाशवाणी ओरे धरतीचा सुंदर मानव मूर्तीचा. ए तो सेवाळी माता धरतीचा सुंदर मानव मूर्तीचा. हो, करताणीन, हा, सुदेरा. हा. क्षणोक्षणी हाचीच करावा विचार. तरावया पार भव सिंधू. करताणी प्रत्येक वातेर विचार छ. हा, सने सनेर विचार छ. मरे सारू सुद्धा विचार छ. वा, मरणेरो बी विचार छ. जीवतेपणेर माई विचार छ. हा. आणि विचारेती जो मनक्या रेतो बी, हा, वो आंग बड जाव छ. बड जाव छ. नाही तो, हा, एक दन कस गत वेवाळ छ हमार. हा. केतु आयेनी. केतु आयेवाळो छेनी. हा, कु वेवाळो छ न काई वेवाळो छ. येर भरोसो छेईचा. छेईचा, छे. ढेर, हा, मनक्यार विचार खूप मोठ छ. मोठ छ ना? हा, सपनो बकम मोठो छ. हा. पण अधुरो छ. अधुरोच वेजा. सपनो हमार परिपूर्ण वेनी. वेनी, वेनी. हा, आप घर बांधलियू. हा. घर बांधेर बाद 10 एकर वावर लेलियू. पण समाधानी रे जाणून बा मनक्यान. हावनी. हा, हा. हा, 10 एकरेर ऊपर 12 कनाव. कनाव. अब एक मजला घर बांधली तो समाधानी वेजायरो नी. हा, हा. और वो पर दूसरो कनाव. हा, ओतराच कोनी. हा, वा. अब मार छोरा छ. हा. छोरार वाया करियो. करियो. पछ वाया करला समाधानी रे जायर नी. रे जायर नी. अब पछ मार पोतेर झोळी हलाई. हा वा, देखनी आशा कवडी लांब छ. पोतेर झोळी हला नाको, अब समाधान जागे वे जायर नी. हा, मार पोतेर वाया करियो. देख आशा. विचार. हा. कत जारी जो कोण. हा वा. अब वाया करलाय पोतेर पछ तरी गचप रेर नी भा. रे जायर नी. हा, हा. पण पोतेर वाट देखच. तरी, हा, अशी माया छ. वा, वा. अन माया एक प्रकारे, हा, जसो शब्द छ. हा, वा. एक शब्द दोष मिटावच मनक्या, लाखो जीव कटावच, कटावच. एक शब्द दोष मिटावच रे मनक्या, लाखो जीव कटावच, कटावच. कटावच रे मनक्या, लाखो जीव कटावच. ए शब्देना छेनी हात पग. पग। हात पग। मीठो बोल मनक्या जिताव जग। मीठो बोल मनक्या दसाव जग। हो, तोन लोक माते पवतावच रे मनक्या, लाखो जीव कटावच कटावच। एक शब्द दोष मिटावच रे मनक्या, लाखो जीव कटावच। एक शब्द दोष मिटावच मनक्या। लाखो जीव कटावच कटावच। अरे एखांदी सासू बोडी करन जर ली आई। हा। सासू बोडी करन लायेर बाद। हा। ओ बोडीन, ए बेटा। हा। हा, ई कपडा धोयेर रेगो, धो नाक बाई। धो नाक। अतरा केद। हा। ओ बोडीन हरिक आव जावच। हरिक आव, मार सासूर फडकी कना धोलू। कना धोदू करेन। हा वा। ससरो जर विया। हा। ए बेटा, हा। एक बाटी सग्गी वे तो मन थाळीम घाल दे। हा। अतरा जर केना के छोरी हरिकेती जावच बोडी। हा, तात तात बाटी तोडन लावच। लावच न ससरेन देदच। वा, वा, वा। पण, हा। कती कती हमार आडगाव तांडो आचोच। आचोच, मिठो दाग छ रे। हा। नी तो हमनेन कती कती देखेन मळच। हा वा। बोडी केऊ करे, हमार बाज कना खाली व्हेजाव करताणी। हा। शब्द, हा। शब्द हेची शस्त्र आहे। हा। जपून वापर करा। हा। पछ आब तमनेन कूं, बोलेर छ, काई रेर छ, ई आपणे आपणे हातेर माई छ। वा, वा, वा। पण मनक्या बोले बोले ती एक दन उरन जावच। हा। मरावे परी। कीर्ती रूपे उरावे। हा, काई अनिल महाराज, देवीचंद महाराज कार्यक्रम किदी रे, भलाई कमी वेगो विय। हा, पण आचे बोलन चलेगे। चलेगे, चलेगे। नाही तर ईज भिया भजन। हा। आज एके प्रकारे 4-5 वाजे ताणी उठे देरो कोनी। हा, हा, पण मळरो काईच कोनी भेन माई, काईच मळेनी। काई मळेनी, आज दी चार गाळी ऊ मन देवाळ र, 8-10 म मन देवाळ र, लोक हसलेवाळ र। अन चले जायवाळ रे। पण, हा। ये माईती हित जर तमेन धुंडेर विय। हा, भले एक शब्द दोष मिटावच मनक्या, लाखो जीव कटावच कटावच। ए शब्द दोष मिटावच मनक्या, लाखो जीव कटावच। धण्यात्री धमक छेई कोथमी आवडा वास। धण्यात्री धमक छेई कोथमी आवडा वास। अरे भले जीवडार मत करो नास। अरे भले जीवडार मत करो नास। ए, छेनी धमक तारी कटावच रे मनक्या, लाखो जीव कटावच कटावच। ए, शब्द दोष मिटावच रे मनक्या, लाखो जीव कटावच। ये शब्देती केरी आचो जर नव्हे तो भला तरी करन लेर छे। लेर छे। अब आचो काई न भला काई भा। हा। ये माई निवड करेर छे आपणे। वा, वा। आचो काई अन भला काई। भला काई। हा। केरी भाई भाईर आचो चालरो विया। हा। काई लेका, कमाल छ न तमार। कमाल छ रे। अरे बाप याडी मरेर बाद भी भडा तम एकच जाग छो। वा, वा, वा। येच मुंडेती। येच मुंडेती। अन ऊज एक मनक्या जर आवगो। हा। आब एखांदी भाईन पकड लीदो। अन वोन जर केनाको। हा। काई बे, खतराक दन तम लेका काम करो, तार भाई तो निरा मोटरसायकल लेन फरच। वा, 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 वा। आब एखांदी बाई बापड़ीन जर केनाको, नी ए बाई। हा। तम काम कर करन मरो, तार जठाणी तो डेरिंगेती फरच। हा वा। वेगो घरेर सत्यानाश। सत्यानाश। पण तमार एकच बोलेती। हा वा। एक वचन एके बोलेती दी वच। वा, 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 वा। पछ आब एक करेर छ क दी करेर छ, आपणे आपणे हातेर माई छ। शाबाश। 101 वेते देव घणे किदे आती। 101 वेते देव घणे किदे आती। कृष्ण वेतो तो पाती पांडवेन साथी। कृष्ण वेतो तो पाती पांडवेन साथी। ओ, 101 भारी घटावच रे मनक्या, लाखो जीव कटावच कटावच। एक शब्द दोष मिटावच रे। लाखो जीव कटावच। म कती कती सांभळेन मळच, मन कत गोतो मंग्या? हा, चार तीर्थ धाम गोतो कच। चार। कसेना? कसेन गोतो? काई कामच न रनी। काई र? अभी एवढी सेवाभाया केमेलो, संत कबीरदास महाराज केमेलो, हा। माऊली ज्ञानेश्वर महाराज केमेलो, हा। वंदूर पुरावा छ। शाबास। कारण वंदूर सोय आपणेन बोलतो आहे नी। हा, हा। तू जत्ताणी बोलावची वत्ताणी बोलरेचा। बोलरेचा। तू चलारोची करन चालरेचा। वा, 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 वा। तू दिकाळरोची करन देखरेचा। देखरेचा। तू हात हलायन लगाडरोची करन जोडरेचा। हा। से ओरे हातेर माईच। खेळ ओरे हातेर छ। आपणेरो काई छे। छे रे। पण तरी हम छातीन हात लगाय शिवाय राणी। राणी, कई केन पॅरालेस करन मेल दिनो छु। मेल दिनो भडा। वा, वा, वा। कारण या जीवनेर माई तमनेन जर दी दनेर जीवन मळोच। हा। ये दी दनेर जीवनेर माई आचो बोलो। हा, वा। आचे वागन चले जाव। वा, वा, वा। ईज मनक्यार शेवटी खर कमाईच। शाबास। खर कमाई जर देखेर विय तमनेन। हा। तो बाबू, या परिवारेर माईती एक याडी चली गी, पाच बेटी। हा। अन चार बेटा रोरेच। केर सारू? हा, याडी। इस्टेटे सारू, जायजाते सारू? हो। कोनी। हा, हा। याडी चली गी करन। हा, वा। जो तमनेन एकांदी वात जर लार शिल्लक उरायर विय, वो वातेन हरद करन लगान जर रोयर विय। हा। जन करन। हा। भजन केरोच। हा, वा। भली मत जो चारी धाम। कतीज मत जाव। काही गरजच छेनी। घर करल आचे काम, मर जाये पलोक तार लेई जाये ना, मर जाये पलोक तार लेई जाये ना, मर जाये पलोक तार लेई जाये ना। ए भली मत जो चारी धाम, घर करल आचे काम, मर जाये पलोक तार लेई जाये ना, मर जाये पलोक तार लेई जाये ना। आचो भेली मत कर, भला मत कर केरी निंदा रे बाबा। मत कर केरी निंदा रे काका, मत कर केरी निंदा। ए घडी घडी दोन लोक मनाव, थोड आगाऊ धंदा। थोड आगाऊ धंदा रे काका, थोड आगाऊ धंदा। ए सोबत आयनी थाळी ठाम। वा वा। ए रियो जंगले मा मुकाम। मर जाये पलोक तार लेई जाये ना, मर जाये पलोक तार लेई जाये ना। एकांदी बाप खूब 100-150 एकर जमीन कमायचे। वा, वा, वा। अरे खूब सोनो चांदी कमायचे। हा। पण एकांदी बेटा सांभळेचो का एकांदी गादी हेट घालताणी बापेन लेगेच भाकरन? हा, हा। कोनी लेगे भाऊ। तुराटी सनकाडीच रे। तुराटी आणि सनकाडीच छ। हा, एर शिवाय दुसरो। अरे एकांदी नणद भोजाई छोरी जर कुंवार घरेर माई विय और भोजाई जर विय। हा, वा। तो वो जे दाड वो नणद घरे माईती जाव, छोरी जावच। हा। वो दन भोजाईन घर ठालो लागच। ई दया तमारे हमारे माई रकाडेन चावच। वा, वा, वा। कि बा हमनेन कूं रेन चावच। हा, वा। अन कूं वागेरच अन कूं जायरच। शाबास। यात्रा जर मने विचार कर लिदे। तो? तो बाबू तमारा हमार तरणो पाय भेजावच। भेजावच रा। पण हा। कनाई कनाई वो हनू न केन चावे बा हमार घरे माईर काळ चलोगो करताणी। हा, हा, हा। ओतरा वात घरे सारू। हा। साधू संत तमेन हमेन जन्मेन मेलेच। वा, वा, वा। कारण। हा। आचो भेनी मत कर, भला मत कर केरी निंदा रे काका। मत कर केरी निंदा रे काका, मत कर केरी निंदा। अरे घडी घडी दोन लोक मनाव, थोड आगाऊ धंदा। थोड आगाऊ धंदा रे काका, थोड आगाऊ धंदा। ए सोबत आयनी थाळी ठाम, वा, वा। रिया जंगले मा मुकाम। मर जाये पलोक तार लेई जाये ना, मर जाये पलोक तार लेई जाये ना। अरे घणो अति किदो रावणा, विभीषण मनायो रे काका, विभीषण मनायो रे काका, विभीषण मनायो। हाओ हो हो। अरे जे टाइमे पर हा। विभीषण जाताणीन को भिया, हा। ई वस्तु आपणे घर पचे लायकेर छे। छेनी रा छेनी, जतेर वत मेलिया कला। मेलिया कला ले जान। हा। बाबू। हा बा। अरे पगे खंदान बेसगो, मारो रावण लात विभीषणेन। हा, सिंहासने परती हेट पटक दिनो। हेट पटक नाको। वाह। हेट पटकेर बाद केन लगो भिया। हा। ई बकम अन्याय छ र केलागो। अन्याय वेरो छ र कला, देख र, देख र, देख र। अरे मंदोदरी मनाई। मनाई। पण बीर सोतार बीर मनाई। सोतार बीर मनाई रे। मान जायन चावाळ रे। जेर ताबेर माई 33 कोटी देवी देवता रे। हा। नऊ ग्रह जो कोण? हा वा। बाबू पायरी करन रे। शाबास। आवडा मोटेर तो कोण चालोच? तारण मार काई बछ्या। काई चाले वाळोच मामा। काई चाले नी, एक हाटेर बजेट छे ना आपण। अर घणो अति किदो रावणा, विभीषण मनायो रे काका। विभीषण मनायो रे काका, विभीषण मनायो। लंका बळन राख वेगी, बळे पछतायो रे बाबा। बळे। देई जाय ना मर जाय बलुक तार, देई जाय ना। घणो अति कीधो रावणा, विभीषण मनायो। विभीषण मनायो रे भिया, विभीषण मनायो। लंका बळन राख वेगी, बळे पछतायो रे। पछतायो। बळे पछतायो। पछतायो आवगी। अन बळे न पछतायेर काम पडी चाय। शाबास। वो आतरी वात हृदयेम रकाडेर छ तमेन हमेन। हा। जे याडी हमनेन किती वोतरीज वात ध्यानेम रकाडा, जे बाप हमनेन कोतो वोतरीज वात ध्यानेम रकाडा। वा, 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 वा। पण हम खरी वात भूल गे। भूल गे रा। मामा, हा। वो खरी वात जत्तानी तम हमारे कन आयवाळा छेनी। हा, हा, वा। वोते तानी ये हमारो भागड़ बेसेवाळो छेनी। छेनी, छेनी। कारण का? हा। एक सासू, हा, जना बोडी करन लावच, वोन काहीतरी शिकावच। शिकावच रे। बोडीन। बोडीन एक मिना, हा, लागच, बेटी करन वगावच। पण शिकावच कु? हा। अन वो सासू जर आते बरोबर छोरी नवलेरी घरेर माई छ। हा। अन वोन जर केवे, ए छोरी, तोन कळेनी काई? तोन कळेनी काई? तोन कु वागेर छ जो कोण समजेनी काई? तोन तारी याडी बाप शिकाय कोनी काई? हे भाई, वात बिगड जाव। बिगड जावच। परंतु, हा, वो जना सासू, हा, बोडी करन लाई, हा, वदनेती वो बोडीर पग घरेर माई पडगो, हा, वा। वदन सासू जो कोण देव वेगी। शाबास। अब देव भी कुकरन। आज भलत देव वेजात। हा, जना मार छोरा छ। हा। मार छोरा संसार वाया न जाई चाय। हा वा। के पर बोलरो छु? हा। कि हमार याडी हमार सारू काही करे छे। काही करे छे भा। मार छोरार संसार वाया न जाव। न जाव। मार बोडी मार घरेर माई लक्ष्मी करन को नांद। नांदन मार घरे माई वात बारन न जाव। बेटा, हा। बाई, हा। वदन बोडी जोखोण हरी केती सासू कन आई। वा, वा, वा। ये आवाजे पर आई। हा, बेटा, बाई के प। हा। ए बाबा। ए बाई। अब तो बाई केर छोड दिनी हो। काही कच अब? बेटा। शाबास। अन केन चावचच। ए बाबा। हा। अब वो वळख लिदी नी रा, आधीती जास्त डोकरी वृद्धाश्रमेम चलगी। हा। वळख लिदी, वो असो जर आडम दिडम बोल्या तो आपणेनी उस। अब वदन जोखोण डोकरी बलाई। हा बा। बेटा, हा। तू ये घरेर माई नवीन नवीन छी, हा बा। नवलेरी छी, तोन घरेर रीत रिवाज मालम छेनी। मालम छे तो सारी बाई। रीत वदातू छु बेटा। म तारी याडी दाखल छु, तू मार बेटी दाखल छी। हा। जसो तार बापे घर री वसो या घर रेरो। हा, वसो सत्ता यमी भी चलायरो। सासू अतरा बोलते बरोबर। बोडी बगर केर धाप जाव। बोडीन असो वाटो। आओ। मन सासू ससर छेई। मार याडी बापच। मार याडी बाप मन मळगे। हा, हा। असे प्रकारे केते बरोबर। हा वा। सासू उंदाड केन बोडीन शिकाई बेटा। हा। टोपरो ये डब्यामा। हा। खोडी। ये डब्बेमा। नूण। ये डब्बेमा। हळद। ये डब्बेमा। मसालो। ये डब्बेमा। आंगा हमार ई प्रथा र। र ये जुनी डोकरी केती ती। केती ती। आन वंदुर सवाज भी वसो रो जुनी डोकरी रो। अव सारी वात बोडीन शिका नाकी मामा। आवा। पण नानकीस वात एक कतीतरी आड जावच। आडी आत जावच। अव नवीन नवीन छोरीयो रच, बाई पोरी रच। रच, आप जुनी डोकरी वात नवीन छोरीयोन कळेनी। कळेनी भाऊ। हा, जना जुन डोकरी, आज डोकरी बार बेसगी। ऊ भुरियाळ याडी बेटी जू। बेसगी बारन समदण समदी दोई पामण आवगे। दोई छोरीर याडी बाप घर आवगे। आवगे जना समदी कन समदी बेसगोन समदणे कन समदण बेसगी। अब दोई बेन बेसेर बाद। चा पाणी नाश्ता पोहा वेगो। अब एकमेकेर वात सुरुवात किदे, नी भिया तमार सामू रू कसेक पिको? हा, सोया कसेक पिको, हायब्रिड कसेक छ, घऊ नाक दिने काई, चणा पेर नाके काई, असो आचो बला खबर बातमी लेल दे। शाबास, तमार तुरीन फुलगिल कसेक छ, हनु वात कर्रे कर्रे। हा, बोतराम बोडी बार आई। बोडी आई सासू कन आन उभरेगी। उभरे जसी सासून वाटगो अब येन सैपाकेर केणू लाग। काईतरी केणू लागच करन सासू अल्लादी झोकेती बोडीर काने पर शब्द नाकी, पण नाकी कुणसो? हा, ए बेटा। ए बाई। हा, भांडीन मांडी लगा दन दाळ चढा द कला। चढा द कलागो। अब ई वात बोडीन कळीच कोनी। अबेर छोरीयोन कळच काई ई वात? वा। कळेनी ई वात। अब जना। हा, छोरी तो माई चली गी। अब बोडी माई चली गी। माई जावन बारा आव। अब माई जाव बारा आव, माई जाव बारा आव, पण होटो आन सासून विचारेनी की फुफी तू हनु मन काई की के? काई वात की, मन समजरी कोनी, जर की वेती तो सासू के देती। पच? हा, पण छेडार शेजारी डोकरीन पकडीव। पकडेर बाद। दोई सारू दी डबो भर लेगीन संडासेन चली गी। अब संडासेन जायेर बाद। हा, वो डोकरीन पूछीव, मार सासू केरीच कला भांडीन मांडी लगा द कला। ए वेंडी, आवडीक वात कलागो। हातेम धूळ लेलन हांडीन लगा द कलागो। पण पण पूछी कोनी। वा। माईती लगाऊ, बारती लगाऊ? बारती लगाऊ। अतराज विचार लिदीन डिगरी आई। अब होटो आते बरोबर एक हातेम हांडी। आणि एक हातेम धूळ। बाई हांडी वचकाळती जाव। आणि पण धूळ लगाऊ तरी किमेती कला। शाबास। भांडीन मांडी वो डोकरीन कळेनी। कळच रे। कळेनी। से भूलगी, वेत्ती वंदूर हुड्यांगेरीज वात। वा। पण भूलगी। भूलगी भाऊ। पण छोरी भंबळागी। पच? हा, अब लगाव तो केवढती लगाव। अब लगाव तो केवढती लगाव कला जना हातेर माई धूळ लीधी। अन विचार किदी। रे दिनी बारती लगार। अन माईती लगा दी। माईती धूळ लगा नाकी। अन पुरनेर दाळ चढा दिनी। चढा दिनी। अब आंगेर गोळ काई सोपा न र। वा। तमेनी मालम छ कसेक र जको। ये डोकरा गोळ खायवा, कई डोकरा दात खुडा गेच ओ गोळे। शाबास। खादे नी गोळ, वो मासे असे काकरा निकळ जाव। अब ये काकरा न वो काकरा एक जाग वेगे। दोई एक जाग वेजार नंतर पुरनेर पोळी जाळ, पुरनेर पोळी कर नाकी बाई। अच्छा। जेवणेन बेठे। पहिलोच कोळ तुटो। अन जसो तुटो। वसो समधी स्वयंपाक जेवण करतू करतू उठो। वा। अन वरच घरे सामू धाटो। अन केन लगो। आवा। बाई, ई तार घर आय करन मार सवमोडी हुई के लागो। आओ। आज आय जो कोण आय? म डबल हानू। तार दय माई धेनु दुधेरी, दुधेरी कर ओळख दिवस वेरी। ए दय माई धेनु दुधेरी, ओळख दिवस वेरी। हाव। तार दय माई धेनु दुधेरी, दुधेरी कर ओळख दिवस वेरी। वाह। भाऊ, हा। करण केरो तो आजी एक डाव बोल लेणू। हा। बोलेरज भी येतो। बोले दे ना। बाबू, हा। करण केरो छू। हा। आज या जीवनेरे माईती। हा। साधू संत केरेच। हा वा। राम नाम गावडी। वा, वा, वा। राम नाम गावडी, नित ओता भेवरी, भक्ती शिवेरी। बोल, बोल। नाक मुंडे माई धार दुधेरी, दुधेरी धार। वा भाई वा। हनु, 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 हनु। राम नाम गावडी, वा। राम नाम गावडी, नित ओत भेवरी, धेनु शिवेरी। शाबास। कारण हा। तमने न हमने भक्ती सारू जीवन मळो छी, पुन्हा मळेवाळो छे। छेचा, छेचा। ये जीवनेर माई याडी, बाप, ई भेन, भाई, तमने सबने ना, तमने हमेन मळेच। मळेच। अरे, आंगेर जीवनेर माई मनक्या जर चलोकडा वेजाय, बाई चलोकडी वेजाय। हा। आय ढेर कतरा दाडे पुरता आय, कतरा दने पुरता आय, हा। इंडा दे पुरता। हा। जेर जेर बाल बच्चा कारणा के भरकन वड जाय। वड जाय। येर भरोसो छेचा। छेचा रे। करण। हा। हा, याडीन विचारे तोन बेटा कतरा? चार। चार। बेटी कतरीक? पाच। पाच। अन मालक अन बाई कतरा परिवार वेगे? मोज। पाच अन चार, नऊ अन दी 11। 11। चार जमाई। 15 वेगे। 11 अन 4 15। 11 अन 4 15 अन चार बोडी। बाप, 19 वेगे। बरोबर? हा। अतरा परिवारेन समाळन लेन चालेवाळा वोर नाम छ याडी। याडी। हमार जो कोण चार घरेर चार छा, हम एक एकदा हमार हमेन समाळन वेनी मनक्या मनक्या। वेनी, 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 आणि 19 परिवारेन लेताणी चालेवाळा वोर नाम याडी छ। वोर नाम याडी छ। वोज अतरा 19 लोकून दूध पराई। हा। कारण का? हा। की मार परिवार कतीन जाव। जाव। मार परिवार कतीन फुट। शाबास। करताणीन। हा। बेटी रोव, बेटा रोव, रोव गण गोत रे बिछुड़ा, बिछड़ गयो धन रा। ए मंडपेमा, ए मळावेमा, मारी याडी दिसेनी आज। वा, वा। याडी, तारी एक बिना मंडप सुनो छ। सुनो छ या। हम आवडा काई अभाग्यवान छा, हा, की जेने करताणीन, हा वा। की आवडा परिवार छोडताणीन तोन एक दन कती गमो कोनी। वा, वा, वा। एकांदी बेटी घर जाव, मार पोतीपोत काई कररे विये, मार बोडी काई कररे विये, मार बेटा काई कररे विये। हा। ई आशिया तार पुन्हा होटो रेती ती। शाबास। परंतु आज तोन 13 दन वेगे। हा। तार बोडी बाटी कोनी दिनी वत्तानी तार पेट कोनी धापो। वा, वा, वा। आज कुणस बोडी बाटी देरी विये, कुणसो बेटा तोन पाणी देरो विये, कुणसो पोतो लाताणीन दादी करन तुकारी माररो विये। वा, वा, वा। करताणीन। हा। मारी याडी मंडपेमा छेई रे बाओ। छातिया फाटत रे। तारी बोडी ढावलेमा रोये। हुरदय तारी बेटा मंडपे। मारी याडी मन प्रेम छे रे बाओ। छातिया फाट छ रे। तारी बोडी ढावाले मारो ए। ए पाची बेटी रो धारो धारा। ए याडी तुटगो आधार। आबा कुण छे याडी ना हाका मारा रे बाओ। ए पाची भेन तार वाट देखत ए या। आहो। याडी? हा। हम जना अतिथी। तार घर काई डळी खायेन आवा काई, पोळी खायेन आवा काई, तार घर पामणी अतिथी, हमारी याडीर मूर्ती दिका जावच। मूर्ती देखू रे वीरा, कती नाही दिस। याडी मारी कत बेटी जाओ रे, के वीरा मारो कत रोवत रे वीरा। हम आवा याडी दिका जाती ती। हा। हात लांबो करताडीन विचार बेटा। हा वा। तमार तबियत कसेक, तमार मालक कसेक, तमार बालबच्चा कसेक। हा। आजू खबर विचारे वाळी याडी फोटो परे रात तमने न हमने दिकाय वाळ छेनी। छेनी, छेनी। कारण हा। बेटी रोव याडी रे सारू। तेरी याडी केन हाक मारू। बोल, बोल, बोल। वो तो मने माई विचार करत ये। पाची बेटी ढावाले मारो आए। याडी। हा। पाच बेटी र तरी एकान दिन कमी प्रेम दिनी काई मामा? हा, हा। चार बेटा र। हा, एकान दिन प्रेम कमी हो काई? हो काई? हा, हा। चारीने बी सारको प्रेम। सारको प्रेम दिनी रे। मारो बेटा। हा। मारो कुंडा। हा, मारो कळजो। मारो फेफरो। हा। ई आस आसे देवाळी याडी। हा, बस छेचा। छेचा। हा, हा। बेटा कवडा की रेद रे। हा। नात्या पोत्यावाळो रेद, पण याडीर भाव हलकोच। हलकोच रच रे। वन याडी प्रेम वतरात दच। बा। फक्त, हा, ई प्रेम तुटो हमारो कना। कना। ए भिया, हा। वतराच कोनी। हा। चारी बेटा करा विचार। वाह भाई वाह। पोती पोतेर याडी तुटो आधार। बोल, बोल। अब कुण सीधा दिन हाक मार रे बाओ। तारी बोडी डावाले मारो आए। जसो पाणी रच गंगारे माई। हा। पाणी खूब भरपूर छे, जत्ताणी पाणी छे, वत्ताणी गंगा याडी खूब सुंदर दिखाव। वा, वा, वा। पण जेदार पाणी आटगो उंदाड़। हा, वगाड भेजावच रे। वगाड भेजावच। हा। जो हमारी याडी र वत्ताणी हमार घरेर आंगणो दबन र। हा वा। हमारी याडीर बाजे पर बेटी र पोती पोते पर लक्ष र, चारी बोडी पर, चारी बेटा पर। वा, वा, वा। परंतु आज याडी छेचा, हा। वगाडे पडगे। पडगे रे। ये हमार समस्या आज भिया। हा। कारण समाजेरे माईती। हा वा। याडी आणि बापेन तमार जतरा साल हानू केमेले, जेर घरेम याडीन बाप छ ओर दी पोता जार बचच। बचच। जेर घरेम छ जो कोण। वा, वा। अन जेर घर छेनी ओर जो कोण आडाई पोता खुटच। खुटच कच। एर कारणच। हा। हानू संत केरेच, म कोनी केरो। हा। एक ओवीर माई तो माऊली ज्ञानेश्वर महाराज कच। हा। माणसाच्या घरात पैसा नसावा। हा। आणि माणसाच्या घरात अन्नधान्य नसावा। शाबास। पिसा बी चायनी कला, अन्नधान्य बी चायनी। चायनी। अब तू मनक पिसान जर वे तो बाई बापडी घर आय देईनी। आय देईनी, आय देईनी। मनक्यार घरेम खायेन जर वे तो आपण मनस्थिती जागे लागेनी। रेनी। पण मारा असो वर्षो रेनी भाम के जाऊ आतन कोई किये करन। हा, हा। माणसाच्या घरात पैसा नसावा। हा। पण माणसाच्या घरात लक्ष्मी असावी। असावी। मत रे दनी पिसा, दोई जणार एक मत र काढो। एक मत रे दा। माणसाच्या घरात अन्नधान्य नसावा। नसावा। पण माणसाच्या घरात कटकटी नसावी। कटकटी नसावी। खोडीती खालेरो रा। हा, हा। हा, हा। माणसाच्या घरात अन्नधान्य नसावा। वा। पण माणसाच्या घरात कटकटी नसावी। नसावी। एक दन भुके रेगे जकोण चालिये, पण दोई जणार सल्लाती। सल्लाती। हा, वोन के माणसाच्या घरात कटकटी नसावी। हा। जेर अन्य बाई पाची प्रकार 36 भोजन करनाकी। वा। सारी वात बरोबर छे। वा, वा, वा। परंतु खायेर टाइमे पर जर कटकट लगा नाकते वियो। वो दही दुधेन घेन काई कर। काई करो छो? वा, वा, वा। कारण, हा, एक नानक्या सो भजन छे। हा। भिया रे घर एक मंदिर छे। ए, तारो परिवार स्वर्गेती सुंदर छे। बाई भिया वागणो एके मतेती। जेर जोडी जोडी माई फुटच रे, ओरो घर चाल वेला वेला। हा, भिया रे घर एक, हा, तारो परिवार स्वर्गेती सुंदर। ए बाई भिया वागणो एके मतेती। जेर जोडी जोडी माई फुटच रे, ओरो घर चाल वेला वेला। हो, हो, हो। भिया रे घर एक मंदिर छे। हा। हा, येन ईज घर इटेरो छे। हा। अन वो मंदिर इटेरोच छे नी। ये घरेन बी सिमेंट छे। वो मंदिरेन बी मंदिरेन बी सिमेंट छे। वाह। वोन बी, ये घरेन बी मिस्त्री लागच। हा, तो मंदिरेन मिस्त्री लागच। फक्त एकच भाटा। आवा। तमा हम ले जावा जकोण। हा। वो भाटा ओर मनेती कोनी आय। हा, हा। एकच भाटा, हा, वो मंदिरेम ले जान बेसार दाचा। हा। अन वो भाटा देव हे जावच अन तमा हम ओन धोकाचा। पण मनक्या हजारो दन मंदिरेम जान टाळी ठोकच। 100 वरस तो पकड। वो कना देव बणी? टाळी, टाळी बजाय वाळो। तुझा रे तुजपाशी। हा परी जागा चुकलासी। तू देव छी। हा। तारेपेक्षा मोठो देव छी। छेनी, वंदनीय महाराज को। हा। म कोनी केरो। हा, हा। घर एक। मंदिर। मा याडी आणि बाप। देवी देवता। अन बेटी बेटा। ओंदुर पुजारी। अन बेटे जको 16 भाई। हा, सांप्रदायिक वारकरी। वेगी तमार भक्ती। भक्तीच वेगी ना। ई आतरी वात जर करली देत। हा। हा, हा। एक बोडी जर सासून एक वलटो शब्द बोल दिनी, अरे, तो आंगेर जलमेम छे कोण वटवागळू हेवणू लागच। वेणू लागच कच। हनु शास्त्रेर पुरावच। वा, वा। एक बाई जर मालकेर अपमान करनाकी, पण मालकी वसो चाय बे ना। वा, वा। जेता भाया सरीको, जेता भाया सरीको। सासू बोडीर नातो वसो चाय। वा। एक बाई जर मालकेरो अपमान वेगो बाईर हातेती, तो बाईर आंगेर जलमेर माई कुत्री वेवणू लागच। हनु शास्त्र पुराव केरेच। हा। पण, हा, कना, हा, वो मालक बी वसो लागिय। लागिय, लागिय। मालक, जना। मालक काई छे काई वसे? शाबास, छ। छ। खूप छ। बकम छ। हा, मालकच बणो रे। हा। मालकच बणो। मालकच बणे सारू आयचा नी। मालक बणे सारू जायचा घरेर। हा। मालक। मालक। वावरेर। मालक। मालक। बळदेर। मालक। बालबचियार। मालक। मालकच बण जाव। वाह। पण तमेन बणतो आतो हे तो बणो। वाह, वाह, वाह। नाही तो वुज मालक। आहा। हा। केवढी चालक जर वेगो। तो जमेनी पच। जमेवाळो छे भेना। हा, हा। करताणीन एक नानक्या टुकेर माई कूचू। हा। वो मालक कसो चाव। कसो? कांडी वा तार कांडी चला मत रे, एकीरा घर फोडा मत रे। हा, भाई। ए कांडी वा तार कांडी चला मत रे। फोडा मत रे। दुधेवाळो दूध वेच पाणी घालताणी। हम मालक कसे बांधरेचा? आर दुधेवाळो दूध वेच पाणी घालताणी। ही कोनी खाते ज्यादा घरेरो रेताणी। जामणेती बाटी खादे पेट फुटेताणी। घरे माई मिनी आई वटा लेगी नुणी। बोल, बोल। जादू आधार चोखो तुला मत रे, एकीरो। ए कांडी वा तार कांडी चला मत रे। जटाणी दरवाणी फरचारी वडी। अब हमार कसे वेगे? जटाणी दरवाणी फरचारी वडी। एकेरे मुंडे सामू एक कडी वडी। चुले कन जान बेटी रांद नाकी वडी। एकेरे हीर सेती एक घाल खोडी। हा, भाई। ए साळिया तारो डाव सजावत रे, एकीरो। ए कांडी वा तार कांडी चलावत रे। हा, येई जटाणी दरवाणी। हा। अब तमने कूं छूं म, राम, लक्ष्मण, भरत, येई चार भाई र। वा, वा, वा। येई चारी जटाणी दरवाणी र। अरे जे दाड़े रामेलार लक्ष्मण जाऊचू करन को। हा। वदन भाई र, सावतर भाई र, एक याडी र कोनी र। बाप एक र, हा, पण याडी दी र, वा। वेगळी र। वेगळी र। जेन सुमित्रारो लक्ष्मण, हा। कौशल्यारो राम, हा। ई वनेर माई याडीन बाप वोन केनाके वनेम जाऊन आगच। वा, वा, वा। वदन जो कोण सुमित्रा हातेर माई गिलास लेलदीन एके पगे हुबी छ। हुबी रेगी। म तोन आडाऊ निकला तार भाई सारू। आहा। भलाई जो। जो। पण तार बीरेर हातेरी एक एक घुट तरी। सिंगल दूध तरी पिताणीन जो कला। वा, वा, वा। ए वेंडी, हा। देखो अंदर बोलणो। देखनी। ए वेंडी, हा। आज म ई दूध पियताणी, हा। मारो भाई कतरा तरी आंग चलो जावच। वा, वा, वा। अन म थामन काई करू क लागो। शाबास। जेन भाई कच। हा। अन वोनच वंदनीय महाराज को। हा वा। भगवान जगतगुरु, जेन जगतगुरु कच, गुरु प्रत्येकेन वेतो आवच। हा वा। पण सद्गुरु वेतो आयेनी। हा, हा। सद्गुरु बी वेतो आवच। हा वा। पण जगतगुरु वेतो आयेनी। शाबास। आणि जगतगुरु, हा। फक्त सेवा वंदनीय महाराज तुकारामजी महाराज, हा। अन दुसरो जर वेतो जगतगुरु सेवालाल महाराज। वा, वा, वा। कारण येंदून साधोवू, हा। करताणी नाही तर हमार कसो डाव हेजावच भिया। कसो? सामक्याडी ओ टाइम जटाणी दरवाणी माईती निकळी आपणो इतिहास। निकळी, निकळी। हा, सेव हेताणी एक एक मुट्ठी नूळ नाक दिनी। हा। अन बदू नायक वदन केनाको सामक्याडी ना। हा। वेंडी, हा। मन जायेर छ के लागो। हा बा। अन जल्दी ताबडतोब स्वयंपाक बणाताणी मन वाढ द। शाबास। जना ओ टाइमे पर सामक्याडी आजी उठी, बदू नायकेर वात सांभळताणी एक मुट्ठी नूण वटाईन वो हांडीर माई नाक दिनी। नाक दिनी। नाकेर बाद दाळेन घोट नाकी। हा बा। अरे सबंदनेर दाळ खादो, हा। अन वदनेर बदू नायक दाळ खादो, सेरा सेरान खादो बड़ा। वाह, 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 वाह। सबके दिल में खुदा बड़ा है। हा। किसको कहूँ मैं छोटा बड़ा। बड़ा। छ कोनी। बरोबर। अन हम जर जरा खांडी काई जर वेगो, हा। तो करण भजन केरो छे। हा। जटाणी दरवाणी फर चारी वडी, हा। एकेर मुंडे सामू एक कडी वडी, हा। चुले कन जान बेटी रांद नाकी वडी, एकेर हीर सेती एक घाल खोडी। अरे वाह। साळिया तारो डाव सदा मत रे, एकीरो घर। एकादी वातर गाडी सलामत रे। ए केरी कोनी पटोदना सेज वेगे नाळी। हा, हा। लढाई करेपेक्षा बालबच्चान लखणो शिकाव। हावा। तो वो लढाई करो। हा, हा। सेवा भाया केमेलो लढाई करेर वेळा आंग आयवाळ छ गोरमाटीन। अच्छा। बस लढाई कसेर भा? लकडी भाटार। आहा। तलवारेर। कोनी रा। छरी सतुरेर। आहा। कोनी, तमने लखणो शिकडेवाळ छ, हा। अन वो पेन हातेर माई रिय। हा। वदन तमने एक गादी जीतायवाळ छ, सेवा भायार सपनो र। वाह। ये वात तमेन हमेन ध्यानेम लेणो लागिय। केरी कोनी पटो जना सेज वेगे नाळी। आहा। केरी कोनी पटो जना सेज वेगे नाळी। चारीन चार थाळी टोकणे पर पाळी। आचे भले वटलान सेज देरे गाळी। भाई बोला। लुडिया तर लुडी सलामत रे। काडी वातर काडी सलामत रे। पछू हमार गत वेजायवाळ छे। हा। कारण हा। भाई भाई आचे रो। शाबास। हनुमान सेवादास महाराज को। हा। सेविया रे कारण र भाई झूर रे तमारो रे हा। हा। भाई झूर रे भाया हापा बदुए झूर। अरे भाई सारू भाई झुरेन चावच। वा, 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 वा। जसो रामे सारू लक्ष्मण झुरो, हा। वसो हमार भाई एखादी संकटे विय, बेमारी माई विय, हा वा। तो वो तो भाई सारू भाई आठवण आईची आहे। आईची आहे। जटाणी दरवाणी कशी रेयची आहे? हा, भेने, अरे, भेने नाही रेयची आहे। भेने भेने नाही रेयची आहे। एखादी जटाणी जर दुकरो विय तो दरवाणीन वाटीची आहे, वरो कोनी दुकरो, मारो दुकरो छे। मारो दुकरो छ। वोन वेळ संकटे मन साई वेणू लागेचे। वा, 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 वा। हा, एखादी दरवाणी दुखतो विय तो जटाणीन असो वाटेन चाय, मार नानकी भेनेर दुकरो छ, मन वोर वेळा संकटे पर मन साई वेणू लागिये। वा, वा, वा। वेगो तम देव बण जाओ, तमार घर मंदिर बण जावो छे। शाबास। अन तमार कंती आयवाळा औलाद जो कोण देवे नाही तयार वे जावो छे। पण हम वो कना शिकावछा? आहा। हा, छोरा पैदा वेगो। वेगो। की याडी नानकी सांगळी हलाऊ करिया, बेटा, ई तार काका लागचे, यन तारी याडीन, तारी याडीन क। हा। अ छोरा नानक्यापणेम तारी याडीन करन केवाळो। तोतरी, तोतरी गाली। अब वो एखादी साहेब होच काई? वो एकांदी जकोण चपरासी वच काई? डॉक्टर। वो क्लास 2, क्लास 1 अधिकारी वच काई? वेनी, वेनी। वेवाळो छेनी। कारण बालबच्यार हातेम जलमता काईतरी लाड करायपेक्षा हातेर माई पेन दो। वा, वा, वा। अन एकच वही नासवी आणि एक पेन नासवी। वा। पण वो छोरा आज काई बन जावच। हा। हनु का केरो म, आजमाय करन केरो छु। हा, वा। हा, एक नानक्या सो पोतो र मन। हा। ओ पोतेन मार छोरीन जमाईन केना को, मको यार विचार मत करो। हा, हा। येन एक पेन डायरी जाय दो। जाय दो, करे दो खराब। करे दो। हा। पण वो पेने ती लखू करे दो, दी वही वाया गमायो। हा, पण आज छे के झेड पर्यंत सबन पूरो वाचलच बिचारो। शाबास। जरा आज म रातेन गोतो होत। हा। आज प्रभाती मन अतरा हरिक आवगो। हा। म मार छोरीन को आजी बेटा। हा। येरे पेक्षा, हा, आज ही काई गण करतो ये तो करे द। करे। पण पेन अन वही खोसेर छेनी। खोस मते। अन वो जत्तानी खोसेवाळा छेनी। हा, हा। वत्तानी एक दनी छोरा काईच। हा। अरे याडीन बाप कुणच? आकाश आणि धरतीच। शाबास। आयवाळ औलादी सूर्यच। हा। ई याडी बापेर नाम रोशन करे शिवाय रेवाळ छेनी। वा, वा, वा। कारण एक हमार बहिणाबाई चौधरी किती। हा। काई किती भिया? हा। हे संसार, संसार जसा तावा चुलीवर, आधी हाताले चटके, मग मिळेल भाकर. वा, वा, वा। अरे ओ मोळी विकेन शाळा शिकाय। शिके रे। डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरेन असो लाईट कोनी भेटतो। आहा। चौकेर माई लाईटेम जातानी जेन भारतेर रचना शिल्पकार कच। वा, वा। भारत रत्न केरेच। हा। केर पगेती? हा, ये शिक्षणेर पगेती। पछ हम कज्या कज्यार माई दन घाल दे रे। ए छोरा, आहा, वो तार काकाती बोलेर छे। आहा। ए छोरा, वो तार मोटबापेती बोलेर छे। ए छोरा, वो तार मासीती बोलेर छे। ए छोरा, वो तार फुफीती बोले। काई करो छो? हा, ई बंद करो। वा, वा। समाजेर माईती आची दिशा कुमवालायर छे बेटा। हा। मार भेन छ रे, तार फुफी छ। आजेर दन काई खायवाळ छ, रकाळो तमार घर। अतरा बाप जर केना को तो वर भेनेन वो आंग हरिकेती रकाडेवाळो छ। हा, हा, हा। पण हम जत्ताने हम नातो तगातो तोडेवाळ छा। हा वा। वत्ताने हमने काई नाही तर म कती कती देखू छु भिया, आपणी एकांदी जो कोण साळी जर आवगी, हा, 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 हा। तो मनी देखेन मळच एकांदा। वा, वा, वा। कारण का साळी आवगी करन की तो घरेवाळा आंग डोडन हात फनी काढन रच आव। बापरे। हा, कनाई कनाई जो कोण ये, ए, तू कत जारोची? ए, तू किम जारोची? हा बा। पण एखादी वंदूर आपसेवाळा आव जाय तर जना वंदूर बोलणं दे, आव, आव। मन तो वाटच एखादी काई केनी तरी बलारे भा भगवानच आरोच काई उचेती। हाव। आव, मार भेन काई गणदने माई छ। हा, ई काई डबल लायवाळ छ। ई काई डबल लायवाळ छ। ई आज आवगे, येन सवार लायवाळ थोडी मळेवाळ छ। ई कना वंदूर बोलणं हे जाय प। हा। अन आपण एखादी आपसेवाळेर आय द। अन पछ आपण केणो, आव, आव। हे, तार तोनच पटरो याडी आवन वो, कि म लाडपणाती बोलेन लग्गो चिको आपण। असो आपणेन पटे नी। काई कर रे? बातच बोली। वतरा टाइमे पर। हावा। अचानक करणो। हा। भेन आवगी। हा। आयर बाद दरवाजे म पगज मेली। मेली रे। मेलेर बाद। हा। करन बोलन देखू छु, एक जमजाय तो जमान देखून, नाही मार टाइम हेगो करन जाहीर कर दू छु। हा। राखी बांधेन रे भेनाईचा, फाडी पितांबर रे धुरो पता झालाईचा, नणद आई पामणी रे ओरी बोलाई मुठो बोलाई। राखी बांधेन रे भेनाईचा, फाडी पितांबर रे धुरो पता झालाईचा, नणद आई पामणी रे ओरी भोजाई मुंडो मोडाईचा। कारण अतरान बदल वेणो। हा। आणि ई बदल तमेन हमेन देव हे देरो कोनी। हा, हा। बदल अतराच। हा। ई घोळ छ हमार माई। हा। कारण हम देव बणेन कर रे छा। हा। ओतरा में सी बात आव जाव। आव जाव। बाबू, हा। वंदूर भाईन आव जाय द। हा। वंदूर थाट देखणो। ओ हो हो। हा, हा, हा। बाबू, आय ना आयो। आय ना आयो। हा, बाबू। हा। आपणे बालबचियान की। हा। आय ओर भाईन त्रास आपणे बालबचियान। हा। कुकरन। ए, मामा आयच। ऊ गादी नाक, हा। ऊ बाजला। हा। हा, ओर एक गिलास पाणी द। हा। हा। चाय आपणेन फिकोन वंदून मीठो। मीठो दाग दूधेवाळो। वा। आपणेन डिकाशन। आपणो भाई, म एखांदा कुछ जो है, मार भाईन बला लय, म बाटी खारो छु मंदी। हा। हा। अबे ताणी काई भूको वे काई कच वो? हा, हा। वा। जनाच खाल्या पिल्या नु तो तांडे हिंडरो वे, तू कत भाई भाई करतो हिंडी, तू खान बार निकळणी जल्दी। हा, तू नुसतो मातो हिंडी छी। तारो भाई आव जना छे काई, वन गादी लावन, बाज लावन, सारी, अरे मार भाईन बाटी खायन एक कोळे न। आणि आज 90 दन सण किदे छा तो। वच काई देवी? वच काई देव? हा, हा। वेवाळ छेनी। हा, हा। करताणीन भेद। हावा। अरे, ऊ फक्त अतरा बदल छ। हावा। ये घर सासू ससरेर माई नणद केरारी छ। हा। आणि आंगेवाळे याडी बापे घर छोरी केरारी छ, बदल अतराच छ। अतराच। पण जे याडी आणि बापेर पेट जलम लिदी छ ऊ बाई। हावा। वर अधिकार वर याडी बापेर कोनी मळरो, सेवा करेर, ऊ बी पछतावच मने मने भिया। हावा। तार जागे तारे नाही मनी जर भाई करता तो मारी याडी बापेर सेवा कर लेती। शाबास। पण मार किस्मतेर माई ऊ छेई। हा। मार याडी बापे नाही सासू ससरेर सेवा करन दिकाळेवाळी तार भेन छ। वा, वा, वा। ई तार बेटी छ, ई तार बोडी छ। हावा। याडी बापे। माई बाई जलमेन आई। बोल, बोल, बोल। एके राते सारू भेना पामणी आई छ। फाडी पितांबर रे दुरो नणद आई पामणी रे ओरी बोलाई मुडो। एकांदा देखणो। हा। एकदम मत देखो नी बा, कसेन काई किरी केणो। हा, हा। अरे महाराज लोक पहिले घरे कंती आजमाव छे। अन घरेरीज वात रच, तमा घरेरी काई मालम रच यांदूर? घरेरीज वात रच। हा। हा। एकदम समदी समदी बाटी खायन बेस गे। बेस गे। मार बाप अन ओर बाप। हा। अब दोई बोटी खायेवाळ। हा बने। 1 किलो बोटी छेळीर। छेळीर। मनक्या खायेवाळ चार। चार। एक एक पाव आरी नी भा। एक पाव एके हिस्से प आरी नी। अब दोई समदी कनकन बेसेर बाद। हा, बोडी। जना मार घरेर बाईर बाप बेसगो। हा। जना वर ही डोजर मशीन रच नी, काई कचो कणो ना। JCB, JCB. JCB. जना घलडन फावडा चाल वर बापेर। हेटे ती बुडे ती आव। हानू आवन, हानू ठलाव। अन जना मार बापेर थाळी आवगी। आवगी। के अद्दर फावडा जाव JCB रो। वो वरले काटेन, परले काटेन, वरले काटेन, मेरिया मांगती, मांगती, मांगती आव। से आधी, आधी निधी से भगवाना। एक दी डळियान पड रे, म वो थानु कन बेटो एरो। हा। कन बेसू जना म मार घरेवाळी सम देखू। हे, तार बापेर थाळी, मार बापेन हानू दी आंगळी वतावू रे, हा। तरी बाईन कळ जायर न र काई। हा। आंगे इशारे पर लोक वात किदे भडा। किदे, किदे। माटी मनक्या दारू पाणा के। हा। आणि एवढी बाई जोखण गीत बोलवो आवडेक जाताणी। हा। ए मारुजी आंगेरी गली मत जाजो। हा। ए मारुजी आंगेरी गली मत जाजो। पोलिसेरी गाडी आना उभी रे महाराज। वळखाय दिनी हमारी याडी। गिदे पर, गिदे पर। जना एवढी मारुजी करताणीन की हमारी याडी ओ बापेन शेराई मारुजी। हा। म आवड भरे पर छू, पोलिसेर गाडी मुंडी आंगे तीच। हा, ता दारूर भट्टी सीसी पाडन लाय जो कोण बचकाम गोक दकला। बार मेल दकला तरी पकडाय कोनी दिन रो ई समाज छ बडा। वा, वा, वा। आंगेर भविष्यवाणी केवाळो। हा। पण अब वो वात हमारे कन रेगी कोनी। रेगी कोनी। अब हमारे कन सब नकल वेगी। हा। अन हमारो आते तीन काही आंग आंग कु वेवाळो छ। ई सेवा भाया केमेलो छ वात से घडेवाळी छ। वा, वा। अन वो वाते पर ये तमेन हमेन लक्ष करणो लागेलो जे सेवा भाया शिकान गो छे। हा। आपणो घर एकमते ती रेगो, हा। आपणे दुनिया ती काही करणो लागे, शेजारी आपोआप देखन शिकच, पण हमार बिगड रो छन हम लोकून शिकारे छा। हा। पण हमार कोण काही मानेवाळो छे? कोई माने नाही। बद्दल तमारे हमारी माहिती बदलाणू लागेवाळो छे। वा, वा। कारण सन वरसेरो। वा। आई दवाळी रे, आई दवाळी। भारी बोल। कारण खाओ रे। आहा। खीर पोळी वीरा, खीर पोळी। बोल, बोल, बोल। एके राते सारू रे बाई पामणी आई छ। नणद आई। तीन बालबचिया। हा। याडी छे, बाप छे। हा, हा। तीन बालबचिया लेन भेन चली आव। शाबास। अन जे दाडी याडी आणि बाप दोई चले गे घरे माईती गमागे, वो दन वो बेटीर भाव आखीर माई अंधारो रच। ओर पुटेलार अंधारो रच, ओर मुंडियांगे ती अंधारो रच। जना भाई आणि भोजाई भेन तीन बालबच्चा लेन चली आरी छ। आवड भरेती भोजाई नणदेन देख लिदी। दरवाजे कन आवगी, दरवाजो लगा नाकी। अन दरवाजो लगायर बाद तीसरे घर जाताणीन बेसगी। भेन आरीच, आयर बाद वो दरवाजे कन आताणीन देखी, मार याडी छेनी, बाप छेनी घरेन दरवाजो। जर मार याडी बाप र, मार घरेन दरवाजो कोनी लागतो। मार बेटी बेटान बोलते। अब तमने नी मालम छ याडियो, मासियो। याडी बापे घर जावचा करन जर के तो बदन बेटी बाटी खाईनी। मार याडीर मूर्ति कना देखू, मार बापेर मूर्ति कना देखू। वदन वो ई वात केते बरोबर चली आव। अन आयर बाद देख घरेन दरवाजो। करू प्रार्थना सेवालालेन, याडी मर्यामा ओ हिंगळाजेन। वाह भाई वाह। याडी बाप छेई बेटीना। बेटीरो याडी मातो कुटन। जर याडी री वेती हमार बेटा करताणीन हाक मारती वोरे पोती पोतेन। वाह भाई वाह। याडी। हा। कुणसी याडीन हाक मारू केताणीन बेटीरो दारो धार तुटगो वोरे पोती पोतेरे आधार। बोल भाई बोल। हानुरो बेटी मातो कुटन। याडी चली गी हमारी छोड़न। ए आहे। असे चरित्रेती आयच जीवडा पामणो करन। वा, वा, वा। जायवाळ भिया एक दन पकेरू नाही वडन। बोल भाई बोल। सुनो रिया घर दार तमारो। याडी बाप जाय देवे रे। ई गती तमारा हमारे में वेवाळ छ। वा, वा, वा। ई गती तमने हमने सुद्धा जाणू लागे। हा। अरे आज आपण केरी तरी बेटा छा, सवार केरी तरी बाप वेवाळ छा। आपण केरी तरी बाप वेवाळ छा, आपण केरी तरी बेटी लायवाळ छा, केरी घर तरी देवाळ छा। अतरा जाणीव रकाडताणीन मनेरे माई उ बेटी आताणीन दरवाजे कने, बा, जर तू रो वेतो तो आज ई दरवाजो कोनी लागतो। वा, वा। वदन शेजारी घर जाताणीन, फुपी, ए बाई, ए मासी, नानक्यास नानक्यास बाल बच्चा वो याडी कन जाताणीन, आई, हमनेन तरस लागरीच, आई, हमनेन भूक लागरीच, परंतु वंदूर दरवाजो वगाडेवाळो कोई छेनी। भोजाई तिसरे घरे कनती सांभळरीच आणि ही काही आवगी मारे घर करताणीन, जना वो टाइमे पर ई एक भेन दाखल रेताणीन आज विचार करेन लगी, मोबी वीरा रे, याडी बलावा घर रे। वाह। वकील वीरा रे, बापू बलावा घर रे। ए वीरा। हा। याडी तो छे, हा। बाप तो छे, पण तू तरी कती बेटो व्हीस। हा। तार भेनेर हातेर एक रक्षाबंधन करताणीन तू तरी आजो। कारण एक हमारो मार ढोलकी मास्टर सखाराम जी महाराज एक रक्षाबंधने पर भिया एक गीत तरी काढ, मको एक भजन तरी काढ। भेन मांगेनी, भेन मांगेनी, भेन मांगेनी धन दौलत रे वीरणिया, राखी मारू मांग एक हात रे। मांगेनी धन दौलत रे वीरणिया। राखी सारू मांग एक हात रे। मांगेनी धन दौलत रे वीरणिया। राखी सारू मांग एक हात रे। मांगेनी धन दौलत रे वीरणिया। ए राखी सारू मांग एक हात रे। हाव, भेन मांगेनी धन दौलत रे वीरणिया, राखी सारू मांग एक हात रे। धन दौलत रे वीरणिया, राखी सारू मांग एक हात रे। अरे ऊज भेन जर तमार हमार भाई र, हा। ये घरे माईती हिस्सो लेवाड र, बळदे माईती बळद लेवाड र, वा, तमार पिसा माईती पिसा लेवाड र, सोने चांदी माईती आदो आदो हिस्सो पाडेवाड र। हा। पण भेन तमार कुण छे? हा। भेन आपण कुण छे? हा वा। ए भिया, हा। ए पर विचार करतानी देखा। हा। 18 साल री तारे घरे माई। हा। तरी तारे दिले पर आस कोनी आई। भाई बोला। कोनी किदी तारो, कोनी किदी तारो, कोनी किदी तारो विश्वास घात रे वीरणिया। राखी सारू मांग एक हात रे, भेन मांगेनी आय, ए धन दौलत रे वीरणिया। ए राखी सारू मांग एक हात। आहो। 18 साल री तारे घरे माई। अरे हमार बापेर कालर जर टाइट व्हीवी, हमार भाईर कालर जर टाइट व्हीवी तो भेनेर भरोसे। वा, वा, वा। अन वो भेनेन हम एकांदी वणा पामणीर जर के तो हमार वळो सोळो मुंडो होचे। हा। अरे बाबा, दीस सण छ रे भेनेर हक्कदारीर। वा, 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 वा। तीसरो तो वर मनेर छे। हा। रसाळी आणि दवाळी। दवाळी। कना एकांदी भेन सांभळे चोक तम भाई गर्दी खोडी बाटी खादी वे तो तांडे माईती म खोडी खादी, म बाटी खादी, हानु करती की छे। बदनामी करतू कोई कोनी मामा। हा। अरे वो भेन जरा हमारे घरे एकांदी दुख सुख जर विये, भेन जो कोण हमार सोबतच खोडी बाटी खाली। हा वा। पण तीसरे नंबरेर घरे कन जान के या मासी मार भाई, हा। मार भोजाई, मार सारू काई किदे, अर मार याडी बाप तो छेईच, पण मार याडी बाप कोनी हरदाय दे रे। वा, वा। अतरा भेनेर आशीर्वाद लेलो, तमने कोई वातेर कमी पड जाय, तर देवीचंद महाराजेर फोन नंबर लेलो। वा, वा, वा। पण कना, हा। ई जीवड़ा जना तमारा हमार एक विये जना। शाबास। जना भाई आणि भेनेर जीवाळो लागिये जना। जना। कारण भजन केरो छे। हा, वा। तारे हाते माई वेगी, नान किदी मोट। हा, भाई राव। आहा। तारे हाते माई, तारे हाते माई वेगी, नान किदी मोट। आहा। कोनी आय दिनी वीरा, वेळ बिकट। आज चाली मा दुसरे रे। वीरणिया, राखी सारू मांग एक हात रे, भेन मांगेनी आय, हे धन दौलत रे वीरणिया। भेन राखी सारू मांग एक हात। ए वीरा। हा। तारे हाते माई वेगी, नान किदी मोट। हा। जे दाड़ आंगेर जमानो र। हा। ये बापून मालम छे। हा। टोपीवाळेनो बेटे जोखण दोई नी हमार बापून। मारकंती परपर सेनज मालम। याडी बाप आंग छोरीर वाया कराचा करन क। हा। याडी बाप, याडी जोखण बाटी खालदी की भांडा घस। हा। अन बाप कन बाजना कन बेटो र। वा, अन दोई वेन सलाह कर। आपणी छोरीर वाया करेर छे आपकाण। हा। वदन जोखण छोरी आतरी वात सांभळ जाव। हा। दुसरे दन दवाळी र भिया। आंग हमार समाज र। हा। उठणा लगातो तो। वा, वा। भाईन हांगोळी कराते ते। हा। अन उ आरती हातेम लेल भेन। हा। काकान हांगोळी कराव। हा वा। काकीन हांगोळी कराव। हा। मोटबापेन हांगोळी कराव। मोट्याडीन हांगोळी कराव। अन भाई कन चलीगी भेन। हा। रातेन वात किदे आपणी छोरीर आपकाण वाया करेर छे। हा वा। वदन जो कोण भेन भाई कन चलीगी, हातेर माई आरती छे। हा। भाई एक लांबो हात कर दिनो। जसो भाईर हात पकड लिदी भेन। हा वा। साबण लगाव, उटणा लगाव। हा। अन भेनेर आंकीर माईती आसरूर धार वो थाळीर माई टपक टपक पडरी छे। पडेल लगे। भाई केरो छ बाई। हा। तोन याडी भांडी। बाप भांडो। तोन बाप भांडो। तोन वस्तीवाडी वाळा कोईतरी भांडे। हा। बाई कोई जर भांडे भी हात जर वताय वे तो हात तोडेर हिम्मत तारे भाईर माई छे। हा। ताप रे कोई आखी काढे वे तो तार भाईर आखी काढेर हिम्मत छे। हा। पण तू रोई का? हा। याद राख वदन भेन। हा। तीन वणा भाई केरो छ, हा वा। पण भेन बोलेन तयार छेनी वीरा। हा। तार कपडा धोताणीन आच करेवाळ तार भेन। हा। तार कपडा पर प्रेस मारेवाळ तार भेन। भेन। याडी कन जान केरीची या। हा। जत्ताणी म बाटी कोनी किदी। हा। ओत्ताणी तार भूक कोनी गी, तोन बाटी खरायवाळ तार बेटी। शाबास। अन तू आज केरीची याडी। हा। एर वाया करेरची याडी, म 18 साल तार घरेर माई काम किदी ये बा। हा। तार धोती धोई चु रे। हा। जत्ताणी तार छोरी धोती कोन धोई, वत्ताणी धोळ धोतीन तू देख देखन तरसोची बा। वा, वा, वा। अन आज केरोची मार बेटीर वाया करेर छ। हा। व दन जोखोण। हा बा। हा। 101 कोसेरो वीरा। वा भाई वा। 101 कोसेरो वीरा, फेरो खायेस। हा। लाडली भेनेन लेन आयेस। बोला। आयु हुसेती, आयु हुसेती, ए वीरा। हा। फक्त एक फोन लगा रे, तारांग तयारी करन रुचु कपडा पेरन। हा, हा। आयु हुसेती तारे सोबत रे वीराणिया। राखी सारू मांग एक हात रे, एक मांगे ए धन दौलत रे वीराणिया। राखी सारू मांग एक हात। बाई, तार आंकीर माई अश्रू धार का छ। हा। तू रोई का जो कोण वीरा? ये याडीरा वीरा पीरेचा दूधा रे, उघाडी मोबी वीरा करले सायादा रे। वीरा, एक याडीर दूध पिदेचा, खोसखोसान बाटी खादेचा, एक जाग रमते ते, पापी कपटी दुश्मनी वेरी उन्हाळो। आज तार मार माई, आपण भाई भेनेर माई फूट पाडरो छ। करन हमार भेन 12 महिना म आव रक्षाबंधन, 12 महिना म आव रक्षाबंधन। लाडेरी भेन आयो राखी बांधेन। बोला। वो राखी री, वो राखी री, वो राखी री भेनी किम्मत रे वीराणिया। राखी सारू मांग एक हात रे, भेन मांगे निया रे वीराणिया। हे राखी सारू मांग एक हात। 12 महिना म आव रक्षाबंधन। हा। लाडली भेन आव राखी बांधेन। शाबास। जे दाड़ भाई चंदन पाटे पर छ। राखी इसे ना समझो रेशम की तार भैया। हाँ। राखी का मतलब है प्यार, प्यार भैया। अरे जेन जीवाळा कच। वाह। भेन। हा। एक हात लांबो करताणीन। हा। भेन साडी कोनी मांगी रे, भेन पोळी कोनी मांगी। वा, वा, वा। जे दाड़ राखी बंधावचो, हा। उन दाड़ फक्त भेनेन अतरा विचारलो बाई। बाई, भेने सारीको प्रेम छेई जगेमा। आहा। भेने सारीको। आहा। भेने सारीको, भेने सारीको, सारीको, सारीको। भेने सारीको प्रेम छेई जगेमा। हा। लाडेरी भेन आई राखी बांधेना। हा। कवि सखाराम जो ढोलकी बजा रहा है, हाँ। वो अपना कवि गायक आणि ये समाजेरो नेतृत्व करेवाळो आदरणीय जना जना वेळ संकटे पर सोबतेर माई रेताणीन जर आज आवडा मोठो जागा दिनो विय, अतरा जर चार प्रांतेर माई फरेन लगाडरो विय, अन मार फुटेलार मोटो भाई करताणीन जर हात रकाडरो विय, कवी सखाराम बाळ देवीचंद। देवी चंद गावो तारो गीत रे वीरनिया। लागी तारू मांग एक हात रे। मांगेरिया धन दौलत रे वीरनिया। लागी तारू मांग एक हात। आओ, 101 कोसेरो वीरा फेरो खायेस। वाह। लाडली भेनेन लेन आयेस। हा। वीरा, तार एक दन दुखरो। एक गोळी कोनी मळी तोन। वो दन म तार डीलेन हात लगान देखी। वीरा ताबा आये रे, मार मुंड्यांगेर थाळी म मार भाई सारू मेल दिनी। मार भाईर दुखरो छ, वो दन प्रार्थना कीदी भगवानेन। धाव करूचु भगवान। धाव, धाव करूचु भगवान। करू वंदन मारे भाईन, करू वंदन मारे भाईन, धावा करूचु भगवान, धावा करूचु भगवान, करू वंदन मारे भाईन, करू वंदन मारे भाई। भगवानेन वंदन किये, भगवान, मार भाई आज दवाखानेर माई एक गोळी सुद्धा कोनी मळी छ। येर ताव वतार नाक। भेन जो कोण भीनो कपडा लीदी, भाईर डीले परती फेररी छ, मार भाईर डील ठंडो वे जाय। भेन हाळदेर सुटेर च्या करताणी लान भाईन देरी छ। अन जे दाड़ हमार भेन बगर च्यार आय, उन दाड़ हमार घरती जर ठाल चली जाय, बगर च्यार चली जाय, तो वो दन भाईर आंखीर माई आसुर धाराव जायच्या। येनज प्रेम द्यावा, प्रेम घ्यावा। अन प्रेम हा जगाचा विसावा। हा। कोई केरी कंती काई मांगेनी। आड़ गाम कत छ मामा? हा, आता होतच काई? आतेती मार्गामेती कमीत कमी 320 किलोमीटर ई आडगाम छ, म गाडी किलोमीटर लगाताणी आई छु। हा। हमार प्रेम बंजारा यूट्यूब चॅनल वरी वत कार्यक्रम कर मेलो छु। अतरा दूर कुण छ आपणो आत? कोई छे। पण, हा, अरे काई काई वेळे पर मारी भेन, हा, वो घरेर मालक्यान सुद्धा केद, तू थांबन खायस, भियानो कतरा तरी दुरेती आयच, हा, भुके विय, ये जीवाळा देवाळ हमार भेन हमार याडी छ। आता यार आपणे आब डबल मोको छे महाराज, पण आज आपण 5 वाजे ताऊन भजन बंदच करेर छे। हा, हा। मस्त चाले दा महाराज। जाय दनी। वो आज जे टाइमे पर, हा, जेन जीवाळा कच, जेन प्रेम कच। हा, प्रेम। भगवान गोपाल कृष्णेर सग भेनेर नाम काई र? सुभद्रा। सुभद्रा, शाबास। जे दाड़ भगवान गोपाल कृष्णेर आंगळी कटागी, हा, आंगळी कटागी जना सुभद्रार घरे सामु गो। गो। सुभद्रार घरे सामु जाताणीन केन लगो, बाई आवगी दरवाजेर बारन, दरवाजे माईती देखरी। हा। ए वीरा, हा, तार आंगळीन काई वेगो? हा। बाई आंगळी कटागी के लागो। हा। अतरा केते बरोबर सुभद्रा बाई घरेर माई चली गी, चारी काना कोपरा देखना की एकांदी फाटक छितरी लाबिये करताणी। हा। पण घरेर माई जो कोण जना जाऊ जना पिळे पितांबर भेजाव। वा, वा, वा। वोर विचार न व सगे भाईर आंगळीन, हा, पट्टी बांधे सारू। हा, वा। थोडा से आंग चलो गो। हा। आंग जायर बाद जेन सावतर भेन कचे, हा, अरे जेन एके प्रकारे ती प्रेमेर बंधन कचे, हा, उ द्रौपदा बाई 1.25 लाखेर पितांबर पेरन हुईज, मार भाई मार घरे आळोच करेन। वा, वा। पण भाई, हा, वो दन आंगळी कटान चलो गो। आंगळी कटान जायर बाद वीरा, हा, तार आंगळीन काई वेगो रे? बाई मार आंगळी कटागी, हा, 1.25 लाखेर पितांबर टरकन फाणा की अन भगवान गोपाल कृष्णेर हातेर माई फेक दिनी। शाबास। फेकेर बाद वो दन जो कोण आंगळीन तो बांध लीदो छे। हा। पण वो दन जो कोण आंगळीन बांधतू बांधतू केरोज, विचार कररोज मनेर माई। हा। बाई, ये साडीर परतफेड म कना करियूं? हा। अन ये साडीर किम्मत कना चुकायूं? कारण का की जेन भाई आणि भेनेर नातो कचे। अरे वो दन जो कोण, हा, पंडू राजार पाच बेटा, कैरवेर 101, शाबास। ओ द्रौपदा बाईर छळ किदे ते वो दन, भगवान गोपाल कृष्ण ओ द्रौपदा सारू चक्र फेराय तो वो दन साडीर गंज मार दिनो छे। उ कहानी तमारे हमारे माहिती, जेन भाई आणि भेनेर जीवाळा कचे, भाई भाई कचे, बाप बेटा कचे, सासू बोडी कचे, ये जत्ताणी तमार तम देव हेजावचो, पण कना वागियो अन रियो वो दन निरा के काई ती भाग कोनी। अब हम कतराई भी जर काई केते व्या तो घंटा भरेर अनिल महाराज वो हमार उत्तमराव बापू हो, हमार बाबूराव महाराज हो, अब हम काई तमार गामेन 8-15 दने पुरता कोनी आयेचा, किंवा एकांदी चालो बा 5-7 दनेर कार्यक्रम छ असो कोनी आयेचा। अब हमार धंदो छ की बा जतरा समाजेन अब बकम बरका नाके, बकम बोल लिदे, बकम भांड दिने, भांड खालदे। अब ये वात छोडेरो, समाजेन जतरी दी वात आछी केतो आवच। 8 दनेम कोनी, 6 महिनाम, 6 महिनाम कोनी, 12 महिनाम दी कार्यक्रम कीदे तो भी करते रिया, पण समाजेन आटी वाट बतावा, समाजे पर अभ्यास करा कि हमार समाज किम जारो छे, हमारो समाज एरे माईती बार कना निकळे छे। कारण का कि हम ये सला सलारे माई मारवाडी मारतू मारतू करताणी जुने बापदादा के मेले, रातभर मीटिंग लीदे न प्रभाती होळी बाळे। जो हमारी होळी बळेवाळी छे, अरे समाजेरे माईती लढवा समाज छे, सुरवीर समाज छे, केरी कन हात पसराय कोनी समाज। हा, ठोकर मारताणी सस्यान मार मेलो छे, ठोकर मारन पाणी काढ मेलो छे। येरे भरोसे पर राजा महाराजा वेगे, ई केरी कन भीक मांगू समाज छेनी। परंतु आजेर काळेरे माई जेन हम शिक्षण काचा व्यसन हमारे माई जास्ती आवगी, शिक्षण कमी वेगो, वरेती हमार दारिद्रता काई करन कतो गरीबी हमार समाजेम जास्ती आवगी। अन ये दी वातेती जर मोकळे रेजाते वियो, कुणस वात, घरेर माई, गामेर माई, झगडा तंटा अन पिणू, ये दी वात जर तमार कंती कमी वेजाती विय, तो तम जगेर माई आजही भी आवडी मोट कालर करन चालो छो कि तमनेन अडायवाळेर कोई मायका लालेर हिम्मत छेई चा। परंतु येर सारू हमनेन कधी कधी हेटमुंडी नाकेर पाळी आवच। रामराव बापू सुद्धा केतो तो, घरेम एक मत, जगेम पत अन शेतीर माई खत। ये तीन वातेर जोड जेर कन छ, उ जगेर माई श्रीमंत छ। आज ये तमा हमनेन उ वेर गरज छ। आपण जर निर्व्यसनी रिया तो आपणो बाप काई, आपणो छोरार काई ताकद छेनी हातेर माई गिलास लेर। पण हमज जर केते बेटा, जो रे आंगेर फुफा घर, वो आज आचो लागरो को, वो काका घर जो, तारी याडीर देवरे घर, वो तो आचो पाड मेलेच एक गिलास लिया। अहो, कचा हमार नामदेव महाराज काई काई म्हणा, अब बापच मंगावच, छोरा लावच, 8-15 जण लावच, अन स्वतःच परीक्षान बेस जावच। पण शिकाय कुण? बाप। करताणी निर्व्यसनी जीवन जगो, शाळा शिकाव, घरेम आचे, हमार घरेम गाळीर वापर न व्ह, वसो शब्द घरेर माई दो। बाई मनक्यान न बोल, मनक्या बाईन न बोल, असो शांत वातावरण रखाडो। घरेर माई भगवान तमारे घर धाटवावाळो छ, हनु सेवा भाया के मेलो छे। करन भगवानेन एक नानक्या टुकेर माई प्रार्थना करू छु। भगवान घर दूधन जाय रे बाप सेवल राजी रे हा। ए वा, सेवल राजी आओ रे गाडेरो बासेवा। कुणसे देवेरी पूजा गोर कर रे बाप सेवल राजी आओ। जुनो मत बजा। सेवल राजी आओ रे गाडेरो बासिया। कुणसे खोळाम बापुरी लकडी विय रे बाप सेवल राजी ओ। हाव। ये वाते भगवान सेवा भाया को जो कोण केरो, म कोनी केरो बे ना। कुणसे देवेरी गोर पूजा कर रे बाप सेवल राजी ओ रे हाव। हा। सेवल राजी ओ रे गडेरो बासिया। केर गडेर बासिया। गडेरो बासिया। राजा महाराजार लोई छो तम। वा, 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 वा। हा, हा। जना हमार चर्चा भी थोडा से एक जन लाखा बंजारा कचे, आपण आठवो धर्म स्वीकार मेलेचा। शाबास। लाखा बंजारा कचे, हा। जना आपणे गोरमाटी एक मुंडी कटा गीती, हा। वो दन घोडे बेसताणी दोई टांगेती हनु मुंडी वटाय तो, आणि जना हात रेगे ते, हा। वो हातेती जो कोण तलवारेती मुंडी काटेवाळा गोरमाटी छ रे। अरे। गोरमाटी केन गडेर बासिया करन सेवा भाया काळेर माई के नाको। वाह। ए नादान छ के पछ गड रखवाळा करो छो, घर रखवाळा करो छो, घर रखवाळा करो छो, तमार जीव रखवाळा करो, तमार जीव रखवाळा करो छो, बाल बच्चे रखवाळा करो छो। अब बाल बच्चे रखवाळा करो छो, काई करो छो, काई नी, आप जेर जेन मालमन कु काई वत जो कोण जाय रे मार्फत। वाह, वाह, वाह। करन भाऊ, हा। ये जीवनेरे माईती हुई, उ तमनेन हमनेन से गती लायर छे, अन वो भगवान सेवा भायार सपनो परिपूर्ण करेर छे। हा। ओरे सारू आवडा समाजेम वंदनीय महाराज तुकडोजी महाराज को, मानुष देहा, मानुष देहा भीक मागता प्रभु दिसला। शाबास। मारे तांडेर माई आताणीन जेन वागत तांडा करन कचे। वतान आदरणीय संजय भाऊ राठोड साहेब दी वणा दी टर्मेर माई आमदार वेगो अन अब निवडणूक छ बा, मुंडियांग वदन रामराव बापू केना, संज्या, जोर कला तू आंगेर पंचवार्षिकेन मंत्री वेना आईस केलागो होटो आत। आज कतई नारळ जर फोडेर बी आवा ना, पहिले मार गामेम नारळ फोडच न प्रचारेन सुरुवात करेच। वा, वा, वा। आवडा वतेती भगवान आशीर्वाद दिनो न देखो रामराव बापू रोयो। रोतु रोतु चारी वडी देखेन लगो, आज म छू कतरा तरी वणा आपणे सारू उपोषण कीदो, हा। मुंबई माई बेटो, परंतु कोई वन पुटेलार सहकार्य कोनी मळे। अन वो टाइमे पर आज म तरी कुचुक भा आजही भी तयार जर किदे गोरमाटी तो काही वेळ छेनी, एक महाराज भजन बोलेवाळो छच। हा। अब समाजे सारू कनाई मरेन तयार छा, कारण काचा हम तो पहिले मार्कंती नंबर। वा, वा। आणि एक जील करी अतरा मंडळे माहिती। हा। एक महाराज ने एक जील करी, महाराज कतराक छ सबन महाराष्ट्रेर माई, भारतेर माई। भारते माई महाराजेर कुण मोजबा, मांडवा माई रन मोज लेवाळ तो। का? अतरा मत पुछला ना, ये परती भारतेर गणित लाग जा। 47,300 महाराज छ। 47,000? 300 महाराज। एकेलार चार जील करी। 47 भागीला 4 कर। मार टोटल म कुजू तोन लोकसंख्या। म्हणजे? गण्या मस्त, गण्या जास्त सीट मेलोज मार पक्ष। का करण कतो? जास्तच। हा, 2,34,324 हानु काहीतरी आकडा वचा। अब 2,34,000 लोक एकटा जर मर जाते वे तो का तमार तमेन सत्ता मळे नी बा? मळच, मळच। पण हम कना कते ती काचा घरे माहिती बार आहे पुरता। आते ती बोचू। अन जेन SC, ST करताणी कच SC। हो। निरा संविधान बदलावचा करताणी के तो वंदूर काई राख रांगोळी वेगी भिया यार, तमारा हवेन कळेम कोनी आई। अन वो वात कळे देनी, वो राखीव लेन बेस गे। अन आपणेर माई जो कोण 36 नाक दिने, अन बेटा जाव कलागो, अब तमार तम देखो, ओ माहिती 24 चोर ले गेला रे वक्ती। आची आची जागा जो कोण 24 वटा ले गे, डुप्लिकेट सर्टिफिकेट बना लीदे, बना लीदे, तम भजन बोलो, अन लोक मुंडे अंकळो खरो, रात भर जागो, हम बेटा दन भर जागाचा अन 5000 कमाव, तन रात भर जागो, अन 500 लेन घर जाओ, झक माराव कलागो, गचप जाओ, निकळो आते ती। वा, वा। ये हमार गत वेवाळा छे। हा। तो ये आते तीज हमने तयारी करणू लागी है, प्रत्येक तांडा तांडार माई बालबचियार संघटना करो, आची लायब्ररी खोलो, बालबचिया पर संस्कार नाको, शाळा शिकाव, ये वते ताणी याडी बापेन मानपान मळेवाळो छेनी। म 500 एकर जमीन कमाय, यन किंमत छे 500 एकरेन। हा, बालबचिया दी घडाय वन किंमत छे। दी छोरा नोकरीन जर वियतार, तो 500 एकरेर किंमत छेनी। आव काई करण मारकन हानु सामळेन मळो। जेर घर सात आठ बालबचिया नोकरी छ रे, जेर घर 250 एकर जमीन छ। आव वपर थोडासेक लक्ष कोनती नो, बापेन मिनाती रे ताणीन वाट लगायच भडा लोक। असे विचार करण म कुचू, तुकाराम महाराज, हमारा अनिल महाराज, बाबूराव महाराज, ये कॅसेटेम दे मेले ता, ओवडा वंदूर आवडा तो मोटो महाराज छे। परंतु वो केमेले संतती चावच क संपत्ती चावच। अब खैर निवड करेर छ, ये आपणे आपणे हातेर माई छ। काई काई बालबचियान जो कोण बाप भजन बोलेन लगो, छोरान थाळी बजायेर शिका नाकच। बेटा जर भजन बोलेन लगो तो बापेन हेट टोकारी करले छे। पण हम केन लगे, बेटा, हम ये मान फसगे मको, ये तम फसेर छेनी, तम शाळा कु शिकेर, आंग कु जायर छी गणित काढो। अन एर माहिती जर तम लार रे जाते, हम तरी भजन बोलबालन टू, टाऊ, टू, टा, काई आधी लबाडी, आधी खरी केताणी बच जाया। पण तमारो भविष्य ऊ छे रे भा मको। म सबन बालबचियान केना को, कारण आज तमारा आशीर्वादेती परिवार आचोच, बालबचिया शाळा शिकरेच, एक छोरी स्टेनोग्राफर छ, भगवान सेवा भाया करिये, ओरी भी झोक जम जाय मस्त, अन योग छो असे, आचे आचेच तमार सेवा कररेचा तो ओवडी भगवान मेवा देरोच, ये पिसा टकार काई छेनी, पिसा टका तो कतरा कमालेवाळा, हमने काई हातपग छे, असो काई छेनी, नागर डवर हाकालतो नी, असो काई छे, हमी कास्तकारेर बेटा छा, आते ती चले गे पुटे पंप लेतो, निंदाळ करतो, सारी वात पण काईच वा, समाजे कंती दी वात मळत दी, हमार कंती जावच, एर सारू भजन करणू छ न बरकाते छा, यात्राच बोलतो भियो, हमारा अनिल महाराज आंग कार्यक्रम करिये, मार मने ती तो सवार प्रभाती करलिया केरोज महाराज म, जल्दी मांड द्या, अन जल्दी बोल लिया बापू, करताणीन ब्रह्मचारी गोरूर माई जन्म लीदो नी बाप ने कीन बदी दोई लढती रे। अरे खरो खरो बोलने की भाया डळे। अरे खोटो मत बोल बदी अंतकाळ भेदा। एवा मारे बाबा ओ लालेरी मर्यामा सोटा बोली। आग पडरी रे मारे बाबा लाले नाव रे। सेवालाल राजिया।